यही सावन के महीना में अंजनी भैया ऐसने एगो मरद बाहर रहता रे मेहरारू घरे रहती है। मेहरारू अपना मरद से एगो डिमांड कैली है। अगर मरद मेहरारू नया होखा सा मेहरारू घरे होके मरद बाहर होके तो का डिमांड होला? कुछ ले ले अइहा, तनी आ जइहा, ऐसने डिमांड रहता। और देखी का भाव बा, का कहतरी कि असो के सावन में हर घरे आइबा कि ना आइबा, ए रजऊ आ देव घर जइबा कि न जइबा। बोलबा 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 बोलबा। असो के सावन में घरे आइबा कि ना आइबा, असो के सावन में घरे आइबा कि ना आइबा। ए जी हने आई ना मेहरारू ऐसा होके मरद बाहर होके तो मरद कितना तड़पत हुई बेचारा आवे खातिर कि ए रजऊ देव घर जाइबा कि ना जाइबा। बड़ी कमरिया तनी कि पढ़ुओ नहीं अइला तू तो रही गइला बहारे। कि दोसर ले जाई के भरोसा बाटे तहरे। भैया हो लेकिन यही सावन में एगो गाना बहुत हिट भई रहे तो चूड़ी शंखा पोला ले अइहा हो, आए हो ड्राइवर सैया। तनी हाथ उठा के बताई तो ड्राइवर के बा भैया? अरे जिया हमार से दोनों हाथ उठा के तनी ताली बजा के बाबा के दरबार में का कहे के बा कि देवघर के साड़ी, देवघर के टिकुली, देवघर के मिठैया, देवघर के साड़ी, देवघर के टिकुली, देवघर के मिठैया, हाय हाय देवघर के मिठैया। इसमें शादीशुदा कौन है जरा हाथ उठा के मुझे बताए। अच्छा सभी लोग शादीशुदा हो गया क्या? कुछ कंवारे भी हैं। तो चूड़ी शंखा पोला ले अइहा हो, ये हो ड्राइवर। चूड़ी शंखा पोला ले अइहा हो, ये हो ड्राइवर सैया। चूड़ी शंखा पोला ले अइहा हो, ये हो